बुखार चढ़ल ना चढ़ौले हैं। भौजाई कम और नौकरानी ज्यादा समझत बाड़ी और ओकनी वजह से हम मायके तक ना गई। इतना तारा मायके जाके सुर लागल बा। जुड़े आज ही लोगन के चीनी वाला चाय ना नमक वाला चाय पियाई। का हमनी के जानवर समझ ले हो का? का अपन मायके में काहे बैठल बानी? साल से ऊपर हो गइल बा, हमरा माई से नहीं मिलल। हम विक्रम के भेज देव तोरा के ले आवे खातिर। आ जाइए। पानी गरमा दी ना। खुद पानी गरमा के नहाला। ढेर आराम करे के बाना, चल जाओ अपन ससुरारी।